ज्याकरं थाकुलिपु धाये मत। आः वा उन्दाउ नं जिमु सकसित सम्झना दु, जिमि कुलं रक्षा यानाब्यु धकाः जिमु समस्त मल्ल वंशकुसं आराधना याउ दु। थेलाय् झीसं थाय् नेवाःया न्यत मुंजाइलि न्यखा नुतेउ जाइ जिमि चलन आबा तान धुंकल। सा आबा धाइ मनपु जिमि भौपु थ्व न्यखा बुझेत नं थाकु दु। जिमि लोभ जे न्ह्वला। छं कने च्वं न्यत पिनिसें लोभ भाषा प्यसु म्वाः जागरण याउ चाहिँ फेन न्ह्वला जिमिसं अथे जागरण याउ इच्छा जिमिसं अझै जागरण मवःनि। जिमि सकसिं थ्व न्यखा जिमि मस्त मुना सके रात्रे जिमि खय् खांगा त जिमि बढी बल याना। आः थ्व कुल पुजां जिमित व शक्ति बेगु जिमि सकसिं जिमि कुलय् सुं कुसुं न्यखात बढी प्राथमिकता बेगु सकसिं जेमा। फेदा जिसुं थ्व कुल पुजा खा धाये खःसा झट्ट धाये जिसुं 34 साल न्हापांनिसें मरुक जिमि 34 सालनिसें थ्व कुल पुजा स्थापना याउ जिमि ब्वापुं, अजापुं नं मखु, ब्वापुं, मननारायण, देवनारायण, चेतमान, अनि दुर्गानारायण पुं, अनि दाइ नन्दकुमार सहित खः बेला जिसुं धुंगु अब साथ बियानि जिमि कुलत रक्षा यायेमाल, कुल दकेमाल धकाः जिसुं नं बढी प्रेरणा बियानि जिसुं थ्व स्थापना याउ खः। आखिर जिसुं थ्व कुल दकेत न्हापा चेतमान धम्वा कसी जानि आनन्द थ्व सुकुराङ मन्दिर धकाः धाइ जू खः। अब मन्दिर चाहिँ थ्व समय अनुकूल मजुल र आः थ्व बांलाः दकेमाल धकाः जिसुं थ्वता सकसिं छलफल यानि थ्व मन्दिर दके जूगु खः। मन्दिर दकुले व ध्यबा अवश्य माः। का विभिन्न जिमि दाजुभाइ किजापुसं ह्या सपोर्ट बियानि नं सुटक दकल व आउन्दा सकसित धन्यवाद दु। अब थ्व दकेत धन्यवाद दु मखु, थ्व समस्या हे हो। जिमित थ्व कुलं गुलि यात उलि ब्यना। कुलत बियानि जिमिगु सन कंगाल मजू। याका असा थ्व, आः थ्व अधुरो दु। थ्व अधुरो याउले जिमित झन् धाल, ऋण सपोर्ट याउले तुं 3-4 लाख रुपियाँ वां तुनासा, आः थ्व 3-4 लाख हे सपोर्ट पुले माल। आः थ्व 3-4 लाख हन लैजना पक्काने वटा हन चन्दा त्याइ प्याकानि जिसुं थ्व सफल याउ जिगु कर्तव्य खः। जिगु कुलं रक्षा तुं याना। र जिमि थ्व कुलय् जिमि मल्ल प्रतिष्ठान धायेगु दु। काठमाडौं मल्ल प्रतिष्ठानय् जिमि थ्व पश्चिमाञ्चलय् रामशरण मल्ल जिमि केन्द्रीय सदस्य खः। वयात छगू सम्मान यायेमाः जिसुं। छाय्धाःसा जिमि कुलय् तुं केन्द्रीय सदस्य रामशरण मल्ल खः। व झीसं आः कार्य समितिं भचा वास्ता यायेमाः खः। व गथे मेसलु मकानि खला छु खः। व झीसं आः जिमि सम्मान यायेगु परम्परा जिमि तयेमाः, जिमि बुढा नायः नकिनिगु नाप नि सम्मान यायेमाः धकाः जू इच्छा दु। या कारण थ्व न्याय थाय् ता सकसिं दुहां मदुसा नं जिं है, सब जिमिसं नं प्रस्ताव मस्याः व नुता वइ धकाः जिं न्याय थाय् बल याउँ खः। अनि जिं आः न्यखा मखु, थकान दु धायेधुन। जिमि थ्व परिपाटी छु, परिपाटी थ्व ध्याक ब्यूगुन्दा छु नां च्वयेगु? जिं न्हापा नं भ्यंभिं गथे धायेत खः, 5000 ब्यूगुन्दा गथे नां च्वयेगु? 10,000 ब्यूगुन्दा गथे च्वयेगु खः? 25,000 ब्यूगुन्दा गथे नां च्वयेगु खः? 50,000 ब्यूगुन्दा गथे च्वयेगु खः? लाख ब्यूगुन्दा गथे च्वयेगु खः? व चाहिँ मापदण्ड दक्व खःसा थाय् ध्याः क्वँइ खः। मापदण्ड मदय्‌नि धाःसा भचा ध्याः थाकु जुल। आः 5000 बिल, छु गथे च्वयेगु खः? 20,000 बिल, गथे नां च्वयेगु खः? व प्रश्न थ्व कार्य समितिं चाहिँ समावेश याये धाःसा